सगळ्या मोज्या काळजान मोग करता बापा, सगळ्या मोज्या मौनान आयकता तुका, सगळ्या मोज्या सत्तेन नांव वाडटा तुका, सगळ्या मोज्या हत्यान वागता तुका. बापा सर्गीच्या, बापा मोगाच्या, बापा सर्वांच्या, बापा ससनाच्या, बापा सर्गीच्या, बापा मोगाच्या, बापा सर्वांच्या, बापा ससनाच्या. तुझो मोग करता जेजू, सगळ्या मोज्या मौनान तुका आयकता जेजू, सगळ्या मोज्या सत्तेन तुका नांव वाडटा जेजू, सगळ्या मोज्या आत्म्यान तुका वंदिता जेजू, सगळ्या मोज्या काळजान तुजो मोग करता जेजू, सगळ्या मोज्या मौनान तुका आयकता जेजू, सगळ्या मोज्या सत्तेन तुका नांव वाडटा जेजू, सगळ्या मोज्या आत्म्यान तुका वंदिता जेजू. जेजू मोगाळा, जेजू दयाळा, जेजू आमारा शांतीच्या कुंवारा, जेजू मोगाळा, जेजू दयाळा, जेजू आमारा शांतीच्या कुंवारा. तुका वळखता आत्म्या, सगळ्या मोज्या मौनान तुका आशेता आत्म्या, सगळ्या मोज्या सत्तेन तुका निर्वासता आत्म्या, सगळ्या मोज्या आत्म्यान तुका आवडेता आत्म्या, सगळ्या मोज्या काळजान तुका वळखता आत्म्या, सगळ्या मोज्या मौनान तुका आशेता आत्म्या, सगळ्या मोज्या सत्तेन तुका दिनवासता आत्म्या, सगळ्या मोज्या आत्म्यान तुका आवडेता आत्म्या. आत्म्या सताच्या, आत्म्या नितीच्या, आत्म्या कृपेच्या, आत्म्या देण्यांच्या, आत्म्या सताच्या, आत्म्या नितीच्या, आत्म्या कृपेच्या, आत्म्या देण्याच्या, आत्म्या सताच्या, आत्म्या नितीच्या, आत्म्या कृपेच्या, आत्म्या देण्याच्या, आत्म्या सताच्या, आत्म्या नितीच्या, आत्म्या कृपेच्या, आत्म्या देण्याच्या. दोळे धांपया, हात जोडया, भक्तीपणान कालतेपणान आमकां सामी जेजू मुखार हाडया. ह्या घडये तूं आनी तुजो जेजू, दुसऱ्या कोणाक मोदें दवरी नाका. हो वेळ तूं आनी तुजो जेजू कितें सांगूंक आशेताय, कितें आयकूंक कशें व्हरताय तें सगळें तुजें सोवें आनी जेजू मदें दोगां मदें मात्र वो वेळ. जेजू सोवें तुजो संबंध घट करूंक, थीर करूंक आज जेजून तुका दिल्लो ऐन वेळ, भागी दीस
वर्तो संदर्भ खरो जागो ताच्या पांया तळा तुका हाडला थाने आज ताच्या मुखार येवंक फावो केला तुका थाने हांगा येजय तुवें ताका आयकच जाय ही योजन ताचें आज कितें तुका आयकशें केलां ताणें ताणें कुशी वेल्या तुवें आयकच जाय म्हणून जाणा जाय म्हणून स्विकार करी जाय म्हणून सत मानी जाय म्हणून आनी ताच्या एकवटान तुवें आसा जाय म्हणून देखून आज हें सत मानून घे भावा आज हें सत मानून घे भयणी तूं क्रिस्तांव न्ही क्रिस्त असो तूं क्रिस्तांव न्ही तूं क्रिस्ताचें देखून आज तुवें धैर्यान तशेंच उर्बेन उमेदीन भावार्थान बरोवश्यान सगळ्यांक खंयचे रितीन म्हणूंक जाय म्हजो जेजू वय जेजू तूं म्हजो आनी हांव तुजो जेजू तूं म्हजो आनी हांव तुजी आज तुम्ही खंडीत हें म्हणूंक धैर्य घेतात तर कोणी सांगला म्हणून न्ही सत मानतात तर देवाचें उतार आयकून आज म्हाका कळ्ळें समजलें देखून आज तावन खऱ्या निजा एका देवाक म्हज्या सोम्या सोडवणदाराक तारोकाक हांव वळखल्या म्हणून तुमचो भावार्थ ताजे मुखार दवरून कितें तुमी आज मागतात तें खंडीत तुका मेळटलें देखून दोळे धांप मंजूच्या पांया तळा आमी बसया इंकंतारात आमी करता आसतना तुवें दोळे धांपूनच हात जोडूनच बसा म्हणा नाकात तुमची सेंटिमेंटां तुमची भोगणां कितें तुमी सांगूंक कशी व्हरतात तें हांव हांगात हांव न्हू जेजूच्या पांया तळा आसलेल्या तुमकां तुमच्या नांवान तुमच्या मारिफात जेजूक समर्पीत करूंक कशी व्हरता येता तुज्या मंदिरांत सोमिया रावता तुज्या काळजांत हांव धनिया तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक अत्रेकता आज जावन तुज्या वेंगेंत रावून आसरो घेता म्हज्या जेजू म्हज्या सोमिया म्हज्या देवा म्हज्या जिवा सांडी नाका सोडी नाका पाव तूं म्हाका हर एक दिसा तुजे बागार म्हाका जिवंक नाका म्हज्या गवळ्या म्हज्या इश्टा म्हज्या सैर्या म्हज्या सुर्या म्हज्या मोगा म्हज्या राया कोणी नाका जाय तूं म्हाका तुजे मेने म्हाका रावोंक नाका म्हज्या वेळा म्हज्या काळा म्हज्या थळा म्हज्या बोळा म्हज्या श्वासा म्हज्या आत्म्या म्हज्या धनिया म्हज्या सोम्या तुजे शिवाय म्हाका कोणी नाका हें सत मानून घेवया आनी एकांतारा मुखांत आमी उसारया तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धनिया येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धनिया तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक अत्रेकता तुझ्या वेंगेंत रावून आसरो घेता तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक अत्रेकता तुज्या वेंगेंत रावून आसरो घेता मुझा जेजू मुझा सोमिया
मुझ्या देवा मुझ्या जीवा सांडी नाका सोडी नाका पावतो माका हर एक दिस तुझे बगर माका जियेवंक नाका मुझ्या जेजू मुझ्या सोम्या मुझ्या देवा मुझ्या जीवा सांडी नाका सोडी नाका पावतो माका हर एक दिस तुझे बगर माका जियेवंक नाका येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धन्या येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धन्या तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक त्रेकता तुझ्या वेंगेंत रावून अश्रू घेता तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक त्रेकता तुझ्या वेंगेंत रावून अश्रू घेता मुझ्या गवळ्या मुझ्या इष्टा मुझ्या सैर्या मुझ्या सूर्या मुझ्या मोगा मुझ्या राया कोणी नाका जाय तू म्हाका तुझे विने म्हाका रावोंक नाका मुझ्या गवळ्या मुझ्या इष्टा मुझ्या सैर्या मुझ्या सूर्या मुझ्या मोगा मुझ्या राया कोणी नाका जाय तू म्हाका तुझे विने म्हाका रावोंक नाका येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धन्या येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धन्या तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक त्रेकता तुझ्या वेंगेंत रावून अश्रू घेता तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक त्रेकता तुझ्या वेंगेंत रावून अश्रू घेता मुझ्या वेळा मुझ्या काळा मुझ्या थळा मुझ्या भोळा मुझ्या श्वासा मुझ्या आत्म्या मुझ्या दनिया मुझ्या सोम्या तुझे शिवाय म्हाका कोणी नाका मुझ्या वेळा मुझ्या काळा मुझ्या थळा मुझ्या भोळा मुझ्या श्वासा मुझ्या आत्म्या मुझ्या धनिया मुझ्या सोम्या तुझे शिवाय म्हाका कोणी नाका येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धन्या येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धन्या तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक त्रेकता तुझ्या वेंगेंत रावून अश्रू घेता तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक त्रेकता तुझ्या वेंगेंत रावून अश्रू घेता येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धन्या येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धन्या येता तुझ्या मंदिरांत सोम्या
काळजांत हांव धन्य. कितली दादोसकाय, कितलो आनंद, कितलो संतोष सुम्या सुम्या आसूंक, रावोंक, जियोंक वर्णूंक जायना तो संतोष भाव भयणीनो. दावीद राय ताका कितेंच कांयच उणें नातलें. रावळेरान तो जियेतालो, रायाळ मुस्तायकी तो नसलो, बऱ्यांतलें बरें खावंक जेवंक पिवंक ताका मेळिल्लें. संवसाची सर कुशालकाय तो बघून आसलो. जाल्यार तो म्हणटा, दावीद राय म्हणटा, सुम्या तुज्या रावळेरान काडचो एक दीस हेर दिसांनी हेर जाग्यांनी काडच्या दिसां प्रसड बवर्तो दीस. देखून दावीद राय कीर्तन 27:4 सांगता, सदांच हांव आशेता म्हज्या सुम्याक पळोवंक, सदांच हांव लाल येता ताका नियाळोवंक, सदांच हांव अत्रेकता ताच्या मंदिरांत रावून ताची सोबाय पळोवंक. असलेंच बघना तुजी आनी म्हजी आमची जाताना भाव भयणीनो, तूं सोम्याच्या एकवटांत आसाय म्हणलें समजून घे. खंय गेल्यार म्हजो जेजू म्हजे सवे आसा, म्हजो सोमी म्हजे सवे आसा. देखून मगदलेन मोरी गेली, पोंडा सरशी गेली, खाली पोंड पळोवन तिणें म्हळें, कोणे वेला, कोणे वेला, म्हज्या सोम्याक कोणे वेला, खंय दवरला म्हणून ती सोदूंक लागली. कित्याक सोम्या मोग आपणायल्ली मोरी मगदलेन सोम्या विने जियोंक सकाना, ताजे विने रावोंक सकाना, ताका सोदून वेता. सोम्याक तूं वळखलाय जाल्यार तूंय सोदून वेताय, ताजो आसरो सोदून. देखून आज हें भाग तुका आनी म्हाका आमकां मेळ्ळां. सोम्याक जाणा जावचें तें भाग, ताका वळखोवचें तें भाग, मातून आयचो दीस ताच्या पांया तळा काडचो हो दीस, हें भाग. हांवें सकाळीं थोड्यांक सांगिल्ल्या प्रमाणे कोणायकच हांगासर वत्ताय न्ही येवंक आज खायदो ना. वसा जेस, आसा जैस, आयका जैस, थंय बसा जैस म्हणली कोणाची अड्डी ना, वत्ताड ना. पण आज हांगासर तुका आनी म्हाका आमकां हांगासर सुम्याच्या पांया तळा येवंक फावो जालां तरी हें योजन ताचें, ही खुशी ताची, कित्याक तो तुका दिवंक आशेता. हांगासर हर एकल्याक वय जेजू आज दिवंक आशेता. जिवीत बरो नमतोंच्या मापान शांती, जी शांती संवसार दिवंक सकाना ती शांती, धैर्य संवसारांत कोणाय वरवीं तें दिवंक जायना, तो दिता तें तुका आनी म्हाका आमकां. मात्र कुडीक भलायकी, वयसां वरवीं गुण जायनातली ती पिडा, ताका तूं भावार्थान आपडताय. तर रक्तस्रावाच्या पिडेंत वळवळली ती 12 वर्सांत वळवळली, तिने भावार्थान जेजूक आपडलें, नाही जेजून तिका आपडलें. सारकें समजून घे बाबा, सारकें समजून घे भयणी, जेजून तिका आपडूंक ना, तिने भावार्थान जेजूक आपडलें. देखून आज तुज्या भावार्थान तूं जेजूक आपड. सांगा नाका जेजूक ये जेजू आपड म्हाका म्हूण सांगा नाका. बदलाक आयला जेजू तुका आपडूंक, आयला जेजू तुका स्वीकार करूंक, आयला जेजू तुजो समी सोडवणदार म्हणून वळखून तुका स्वीकार करूंक म्हणून तुजो भावार्थ तुसार. हर एकल्यान तेंच म्हळें. कुड्या बार्तिमायेन जेजू कुलो मारलो, जेजू ताका सोदून वचोंक ना. आरिगऱ्याच्या पिड्यास्ताकी तांणी जेजू सरशी हाडलो, जेजू ताका सोदून वचोंक ना. पातकी स्त्रीक फातरांक तिका जेजू सरशीन तांणी हाडिल्ली, जेजू तिका सोदून वचोंक ना. देखून आज आशा नाका, या राखा नाका, जेजून जय म्हाका आपडूंक, म्हजे कडेन उलोवंक, म्हाका सांगूंक, म्हाका दाखोवंक, अशें चिंतून थंयच बसून वेळ पाड करिनाका भावा.
वेळ पाड करनाका भयणी. तुंस उठ आनी वच जेजूस हरशी. तुंस आपोड ताका भावाडटा न. तुंस उलो मार ताका वय तुंस सोमी म्हणून सोडवंदार म्हणून करो नीज एकलोच देव म्हणून उलो मार. कित्याक जेजूस म्हणा तूं म्हाका उलो मारतना हांव तुका आयकता, वायटा विघ्नांतल्यान हांव तुका निवारता. जेजूस म्हणा कलक्या पालक्यांत तुम्ही चलतना भिवची गरज ना. म्हजो धांडो तुमकां धैर्य दिता, म्हजे भेद तुमकां धैर्य दिता. तुमच्या दुस्मानाक पळोवन तुम्ही भिवची गरज ना. तुमच्या दुस्मानाच्या दोळ्या मुखार हांव तुमकां मेज म्हणटा. तुमच्या दोळ्या मुखार 1000 जण मरण पडतीत मारेकार पिडे शिडेंत, कॅन्सरांत, किडनी फेलियरांत, हार्ट अटॅक जावन अवघडांत आनी खंयच्या नानांत तराच्या मारेकार पिडे शिडेंत 1000 जण तुमच्या दोळ्या मुखार मरण पडतीत. तरी कांयच वायट तुमच्या पांयास अशी येवचें ना म्हणटा देवाचे उतार. तुम्ही जेजू घट्ट धरलां तर ताजे इच्छे वेने ताजे खबरे वेने एकच एक तुझ्या माथ्याचो केस सयत सकला पडचो ना म्हणटा देवाचे उतार. देखून आज मात्र हर एक घडी म्हणल्या बरी ताज्या पांया तळा आसूंक. हप्त्यात एक दीस तरी ताज्या पांया तळा करसूंक. हर एक घडी ताज्या मोगांत रावूंक. हर एक घडी ताज्या वेंगेन तूं आसाय म्हणलें समजून धैर्यान जियोंक. थस तुका धैर्य दिता, बळ दिता, बुजयता मात्र न्ही, ताज्या गोपान तुका घेता आनी ताज्या उस्क्यार तुका दवरता आनी धलयता आनी न्हिदयता म्हणलें समजून. आज तावन हर एका हप्त्यान एक दीस सोम्या सोम्या काडूंक कुशीवर. हर एक दीस एक वर तरी सोम्याच्या पांया तळा बसोंक कुशीवर. मरी हे भाशेन तिच्या पांया तळा बसोन ती आयकताली. मारता कुजनांत संवसारीक गजालींत संवसारीक राटावळींत ती मेतर जावन आसली. मारताक जेजून म्हळें मोरयेन बऱ्यांतल्यान बरें विंचलां म्हणून. देखून दिसाक एक वर सोम्याच्या पांयान तळा, हप्त्यांत एक दीस जेजूच्या पांयान तळा आनी वर्सांत वय कितले दीस म्हणलें तुका समजतलें आनी ते वर्ते दीस तुका जातले. सोम्या सोम्या काडचो एक दीस, हेर दिसां परस वर्तो तो दीस. सोम्या संगी रावलोलो तो दीस जिणेंत तुज्या म्हज्या आमच्या एक मोलाद एक दीस. हेंच चिंताप ह्या घडी जेजू मुखार दवरा आनी जेच्या मोगांत येवन रावूंक कुशी वरा. Sowe kaçso ek dis, her disa prasvorto dis. Somia sangi raulo dis, jinien moja mola dek dis. Somia sowe kaçso ek dis, her disa prasvorto dis. Somia sangi raulo dis, jinien moja mola dek dis. Jesucha moga taurauta, Jesucha venge taunetta, Jesucha moga taurauta, Jesucha venge taunetta. Tomaka dhalaita, tomaka nidhaita, tomaka dhalaita, tomaka nidhaita, shanticha bandra kapauta, shanticha bandra kapauta.
मेळचो तो दीस भोव सोबीत सुंदर तो दीस सोमिया लागीं उलोवचो दीस संवसारांत मैमेचो दीस सोमियाक हांवें मेळचो तो दीस भोव सोबीत सुंदर तो दीस सोमिया लागीं उलोवचो दीस संवसारांत मैमेचो दीस जेजूच्या मोगान हांव रावता जेजूच्या वेंगेंत हांव न्हिदता जेजूच्या मोगान हांव रावता जेजूच्या वेंगेंत हांव न्हिदता तो म्हाका धलयता तो म्हाका न्हिदयता तो म्हाका धलयता तो म्हाका न्हिदयता शांतीच्या बंदराक हांव पावता शांतीच्या बंदराक हांव पावता सोमियाक हांवें पळोवचो दीस सुर्या प्रास्पर जळीत दीस सोमियाक हांवें आयकोचो दीस सर्वदेसा प्रस्पुतीन दीस सोमियाक हांवें पळोवचो दीस सूर्या प्रास्पर जळीत दीस सोमियाक हांवें आयकोचो दीस सर्वदेसा प्रस्पुतीन दीस जेजूच्या मोगान हांव रावता जेजूच्या वेंगेंत हांव न्हिदता जेजूच्या मोगान हांव रावता जेजूच्या वेंगेंत हांव न्हिदता तो म्हाका धलयता तो म्हाका न्हिदयता तो म्हाका धलयता तो म्हाका न्हिदयता शांतीच्या बंदराक हांव पावता शांतीच्या बंदराक हांव पावता शांतीच्या बंदराक हांव पावता हर एक तुझे वोझें तो हाळू करता तुझ्या खांद्यार आसलो तो बरो तो खाण सकला घालता तुझी सर रक्ता बरी जाल्ली ती फातकां तो धुवन हिमा बरी धवी करता तुझ्या मोतींतली ती खंत बेजाराई उमटून काडून तुझ्या मनांत शांती हाण घालता तुझ्या काळजांतल्यान भेंबिरांत कावजेन आखांत धांवडावन आपल्या मोगा माई पासान शांती समाधानान तो भरता तुझ्या कुडीक दैवीक बोळ दिवन सकत दिवन पवित्र आत्म्याचे सक्तेन हर एक तूं करूंक तो तुका शिकयता हे सर साथ जेजू थंय भावानो आनी भयणीनो तसो जेजू आतां तुका आयकोंक येता कित्याक हांगासर आसली आमी क्रिस्तांव न्ही क्रिस्ताची देखून हांगासरल्या सर भाव भयणीच्या हर एका गरजांत आमी सांगाता मेळोन मागताना आज जेजू आमकां आयका येता देखून हांगासर तुमची गरज उसारलेल्या वेळार कोणाक ती तुमची गरज म्हणून बघता तुम्ही उबे रावचे आनी उरल्यांनी हांगासर आसल्यांनी ताका उलो मारचो दाविदाच्या पुता तांची बेरमोत पाव
जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव म्हणून जेन्ना हांव तुमच्यो गरजो कितें म्हणलें हांगासर जेच्या पांया तळा दवरता ती तुमची गरज वयतर तुमी दोळे धांपून हात जोडून उबे रावचें. आनी त्या वेळार हेरांनी तुजे खातीर म्हजे खातीर न्ही कोण उबे रावल्या तांचे खातीर जेजू उलो मारचो आनी खंडीत जावन जेजू तुजे म्हजे आमचे मागणी आयकतलो. ह्या घडये कोण बेजारांत आसात, खंतींत आसात, इरारायत आसता, करांदायत आसता, तांचे मतीन शांती ना, समाधान ना, तसले दोळे धांपून हात जोडून जेजू म्हाका उबे रावात. तुमच्या खातीर आमी जेजूक उलो मारता. तुमच्या खातीर जेजूक आतां आमी उलो मारता. मात्र न्ही खंडीत जावन तसल्यांक आज सांगत हांव वेताना आपणाची शांती तो दितलो. आपणाची शांती तो दितलो. दोळे धांपून हात जोडून कोणाच्या मतीन शांती ना, कोणाच्या मतीन समाधान ना, कोणाक इरारायत आसता, करांदायत आसता, कोणाक एका ताचे मतीन भेंबिरांत कावजेनी तसले चिंतनात आसतात. ह्या घडये जेजूक उलो मारया. ह्या भाव भयण्या खातीर उबे रावल्या भाव भयण्या खातीर हांगासरले आमी हेर भाव भयणी सकट सांगाता मेळून दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव म्हणून दोन पोटी आमी सांगाता मेळून गावया. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. शांती दी तांकां शांती दी. कृपा दे तांकां कृपा दे. शांती दी तांकां शांती दे. कृपा दे तांकां कृपा दे. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. उबे रावल्ली बसा. कोणाक ह्या घडये बिरांत खावजेने आखांत दडदडे काळजांत वय भिरांत फाल्यां कितें घडटा म्हणल्या विशयांत, भिरांत पिडे विशयांत, भिरांत तांच्या भुरग्यां विशयांत, ह्या भिरांत तांच्या आतां असल्या कामा विशयांत, ह्या गेल्ल्या कामा विशयांत कोणाक कसले भिरांत आसा ह्या घडये जेजू मुखार उबे रावा. कोणाक तांच्या काळजांत दडदडे गी, भें गी, भिरांत गी, खावजेनी गी आसा, कसलेय भें आसूं दी, कसलेय भें कोणाक आसूं दी, काळोखाचें भें, ह्या मनशांचें भें, गडगड्या जगल्याचें भें, उदकाचें भें, उज्याचें भें, मरणाचें भें, ह्या फाल्यां कितें जाता कोण ना म्हणलें पळय, ह्या ड्रायव्हिंग करतना भें, ह्या उदक पळयल्या तक्षण भें, कोणाक कसलें भें आसा, भिरांत आसा, कावजेनी आसा, काळजांत ह्या मतींत ह्या घडये उबे रावा जेजू मुखार. आमी तुमच्या खातीर उलो मारूंक वता. ह्या घडये तें भें भिरांत खाण जेजूच्या पांया तळा दवरन जेजूक आमी उलो मारता आनी गायता. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. कृपा दे तांकां कृपा दे. धैर्य दे तांकां धैर्य दे. कृपा दे तांकां कृपा दे. धैर्य दे तांकां धैर्य दे. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव.
उभी असले बसात या घडये कोणाक कसले पिडा आसा म्हण बघता कुडीची मोतीची या आत्म्याची पिडा असल्या रे पिडा त्या पिडे वरवीं तुका जायते त्रास कष्ट कोणते बेजार कोणा कसली पिडा आसा या घडये उभे रावा तकलेच्या माथ्यात पायाच्या तळापर्यंत कुडीच्या कंच्या विसव्याची कसली पिडा आसा तकलेक संबंधली दोळ्यांक संबंधली कानाक नाकाक जिबेक या ताळ्याक या तुमच्या दांतांक हाडाक मासाक या कातीक हाता पायांक खायळसाक या पोपसाक या किडनीक या तुमच्या पोटाक संबंधली कसली पिडा तुमच्या ते कोणात आसा या घडये उभे रावा जेजू मुखार उभे रावा उलो मारी आमी जेजूक भरती माय बरी कोड्या भरती माय बरी सगळीं उभे रावली तशें बसवले सगळीं जेजूक उलो मारया जेजू वय तूं वयस वयस खरो देव नीज देव एकच देव तुका असाद म्हळ्यार खंयचेंच ना देखून तुका उलो मारता जेजू भीर मोत पाव या भाव भयणीची भीर मोत पाव आमी तुजी जेजू आमी क्रिस्तावनी आमी तुजी क्रिस्ताची म्हणून आज वळखून घेतला देखून एका मोनाची जावन या भाव भयण्या खातीर तांकां आपोड आनी गुण कर म्हणून तुका उलो मारता आनी म्हणटा दाविदाच्या पुता तांची भीर मोत पाव जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव दाविदाच्या पुता तांची भीर मोत पाव जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव पिडा काड तांची पिडा काड गुण कर तांकां गुण कर पिडा काड तांची पिडा काड गुण कर तांकां गुण कर या घडये कोणाच्या घरांत एकवट ना समाधान ना मोग ना मैपास ना आवय बापाचे कोण भुरगीं आयकनात जावं पुरो एकूटाम जावन जिवंक तांची खुशी करन ती आसात एका कुटुंबाच्या जिवितांत जायते त्रास कश्ट ती बेजाराक घेवन कोण हांगा आसात उबे रावात कोणाक तांच्या कुटुंबांत एकवट जाय म्हण बघता उबे रावात कोणाक तांच्या कुटुंबांत उजवाड जाय म्हण बघता उबे रावात आमच्या कुटुंबांत उजवाड जाय आमच्या कुटुंबांत एकवट जाय म्हणून कोणाच्या कुटुंबांत एकवट ना उजवाड ना मोग ना मैपास ना शांती ना समाधान ना एकामेकाचो सोड तोड ना ह्या घडये उबे रावात जेजूक आमी उलो मारया खंडे जावन तो उजवाड जावन येतलो तुमच्या कुटुंबांनी तो येतलो तुमकां एकवटीत करूंक कित्याक खंयसर जेजू आसा थंयसर मोग आसा एकवट आसा उजवाड आसा तसो जेजू तुमच्या सर्वांच्या घरांत ह्या घडये येवं दी म्हणून आमी मागता आनी गायता दाविदाच्या पुता तांची भीर मोत पाव जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव दाविदाच्या पुता तांची भीर मोत पाव जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव एकवट दे घरांत एकवट दे उजवाड दे तांकां उजवाड दे एकवट दे घरांत एकवट दे उजवाड दे तांकां उजवाड दे दाविदाच्या पुता तांची भीर मोत पाव जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव दाविदाच्या पुता तांची भीर मोत पाव जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव बसा ह्या घडये कोणती काजारी जोडी आसात हांगासर सभार काळ तावन तांकां काजारी जिवीत असो संतोष ह्या कुटुंबा जिवितांत भुरग्याचें देणें कोणाक मेळोना तर उबे रावात ह्या घडये हांगा आसले आमी क्रिस्ताचें जावन आसलीं क्रिस्ताच्या एकवटांत आसलें आज आमी ह्या घडये तुमचे खातीर मागोवंक वता आसतना वर्सां भितर तुमी हांगासर जेजूक साक्ष दिवंक येतल्यात महात्म्य तुमचें सगळें जिवीत जेजूक भेटयतल्यात जेजून दिल्लें तें भुरग्यांचें देणेंय तुमी जेजूक ताच्या माना खातीर महिमे खातीर तुमी भेटयतल्यात वयतर जेजूची खुशी करूंक तुमी मुखार येतात वयतर जेजूच्या देवाच्या राजा खातीर तुमी वय वावर करूंक तुमी खुशी व्हरतात तर ह्या घडये तुमचें वय कलते मागणें आनी तुमचे खातीर आमी करचें तें कलते मागणें देव आयकतलो उबे रावात कोणाक त्या भुरग्यांचें देणें ह्या घडये फावो जायचें म्हणून आसा ह्या घडये जेजूच्या नांवान उबे रावात जेजूच्या पांयां ताळा आनी जेजू तुमचेर आशिर्वाद घालतलो
दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव, जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव. दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव, जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव. जिवाळ कर तांकां जिवाळ कर, सुफळ कर तांकां सुफळ कर. जिवाळ कर तांकां जिवाळ कर, सुफळ कर तांकां सुफळ कर. दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव, जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव. दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव, जेजू म्हज्या राया म्हज्या गरजान पाव. उबे रावले बसात, कोणाक काम ना, कोण काम सोदून आसात, बऱ्या कामा खातीर बऱ्या विजा खातीर कोण आसात, ह्या बरो पुढार कोण सोदून आसात, ती ह्या घडी जेजू मुखार उबे रावा. जेजू आशिर्वाद तुमचेर पडोन ह्या नव्या वर्सा बऱ्यांतल्या बरें काम, बऱ्यांतलो बरो फुडार, तुमचो दिसपडतो ग्रास मात्र न्ही आसतना तुमच्या कुटुंबाचो पस करूंक भरपूर देवाचो आदार ह्या घडये देव तुमकां फावो करून करतलो म्हणल्या भरवशान वय आमी तुमचे खातीर आतां मागोवंक वता. कोणाक कामाची गरज आसा, बऱ्या फुडाराची गरज आसा, ह्या घडी जेजू मुखार उबे रावा. आमी मागया उलो मारून. दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव, जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव. दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव, जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव. जैतला भय तांकां जैतला भय, सुडखा दे तांकां सुडखा दे. जैतला भय तांकां जैतला भय, सुडखा दे तांकां सुडखा दे. दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव, जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव. दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव, जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव. उबे आसले बसात, कोणाच्या कुर्तीन केस आसात, ह्या जायतो काळ पर्यंत कोणाच्या जाग्याचे वय ते आनीक तक्रार आसात, उबे रावात ह्या घडये. आमी एक कुटाम जावन आतां मागोवंक वता. बंद जाल्ल्यो सर वाटो उक्त्यो जातल्यो. जेजू म्हण हांवूच ती वाट म्हणून, जैताची वाट, जिविताची वाट, सोडवणीची वाट, सुटकेची वाट, शेवटाची वाट, तीच वाट जेजू आज तुमकां उक्ती करूंक येता. आसल्यो कोर्टांत आसल्यो सर केसी, आनी त्या केसींक बंद पडल्यो सर उक्त्यो जावन वेगीच देवाचो भरपूर आदार आशिर्वाद तुमकां तो बसयता. देखून आमी ती वाट उक्ती करता तुमकां आनी जैत बसयता. दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव, जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव. दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव, जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव. वाट दाखय तांकां वाट दाखय, सुडखा दे तांकां सुडखा दे. वाट दाखय तांकां वाट दाखय, सुडखा दे तांकां सुडखा दे. दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव, जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव. दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव, जेजू म्हज्या राया तांच्या गरजान पाव. ही घडी कोण ती आवय बापाय आपल्या भुरग्यां खातीर आड वाटेक गेल्ल्या भुरग्यांनी सारक्या वाटेक येत जाय म्हणून, कोण जेजूतान पयस गेल्यान वेगीनसानी जेजूक वळखा जाय म्हणून कुशी व्हरतात. तुमच्या भुरग्यां खातीर, ह्या सुकोवन गेल्ल्या शेळ्यां खातीर कोण ह्या घडये जेजू मुखार उबे रावन कुशी व्हरतात, उबे रावात. त्या भुरग्यांक बेगीनच जेजू ताच्या पांयां हाडून दी, ताजो मोग करूंक शिकोवन दी, ताची खरी वळख दिवन दी, खऱ्या भावार्थान भरशान पातयेन तांकां सलाशें करून दी म्हणून कोण तांच्या भुरग्यां खातीर मागोवंक कुशी व्हरतात, उबे रावात. ह्या घडये जेजूक आमी उलो मारया
वय ताजो आदार आशीर्वाद करपा त्या भुरग्यां खातीर बेगीनच पावस जावं दी म्हणून आनी त्या भुरग्यांक जेजू बेगीनच खालतो करून दी म्हणून मात्रणी जेच्या पांया तळा येवंक तांकां बेगीनच पाव करून दी म्हणून मागया आनी गावया. दाविदाच्या पोतांची बीर मोत पाव जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. दाविदाच्या पोतांची बीर मोत पाव जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. सोसणी कर तांकां सोसणी कर खालती कर तांकां खालती कर. सोसणी कर तांकां सोसणी कर खालती कर तांकां खालती कर. दाविदाच्या पोतांची बीर मोत पाव जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. दाविदाच्या पोतांची बीर मोत पाव जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. ह्या वेळार माऊनपणी दिंब्यार पडोवन तुमच्यो गरजो जेजू मुखार हाडात. जायत्यो आसात, जायत्यांच्यो जायत्यो गरजो आसात. जेजू जाणात, तुमी जाणात. दिंब्यार पडोवन जेजू मुखार हाडात. आमकां आमी जेजूच्या पांया तळा हाडून आमकां आमी जेजूच्या हातांत आमी ह्या घडये दवरता आसतना तुजें बाळ वयसमी हांव तुजें बाळ तुका समर्पीत जाल्लें बाळ आसतना तुजो म्हाका वाट दाखय जेजू. तुजो म्हाका राग जेजू. तुजो म्हाका वयसमी हांव तुजें सवय तुज्या एकवटान दवर जेजू म्हणून ह्या घडये सर आमची कालती मागणी आमच्यो सर गरजो जेजूच्या पांया तळा दवरून ताजो आशिर्वाद जडूंक आमकां आमी ताच्या पांया तळा समर्पीत जावया. तुजें बाळ हांव तुजें बाळ समया. वय हर एक दीस हर एक घडी गुण करची सकत हांव बगतां. हर एक दीस हर एक घडी तुजो आदार आनी आशिर्वाद हांव जोडून आसा. हर एक दीस हर एक घडी तुज्या उजवाडांत हांव जिवन आसा. हर एक दीस हर एक घडी तुज्या मोगांत हांव राखोन आसा. मातने हर एक घडी हर एक दीस तुज्या सावळेंत हांव बसोन आसा. असलेंच चिंता तुका आनी म्हाका हर एक घडी येवंक जाय. देखून आमकां आमी जेजूची भुरगीं म्हणून स्विकार केला आसता आमी क्रिस्ताची देखून गावया. तुजें बाळ हांव तुजें बाळ सुमया. तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या. तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या. हर एक दीस हर एक घडी गुण करची संगत भोगता. तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या. वाट दाखय वाट दाखय तू वाट दाखय सोम्या. वाट दाखय तो वाट दाखय सोम्या. हर एक दीस हर एक घडी तू मुझे संगे रावून वाट दाखय तू वाट दाखय सोम्या. राख म्हाका राख म्हाका तू राख म्हाका सोम्या. राख म्हाका तू राख म्हाका सोम्या. हर एक दीस हर एक घडी तू मुझे संगे रावून राख म्हाका तू राख म्हाका सोम्या. तुजें बाळ तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या. तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या. हर एक दीस हर एक घडी गुण करची सकत भोगता. तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या. सर्वे स्पोर तुमचे सवे आसो. तुमचे सवे आसो. हांव आसा तुमचे सवे सदां काळ म्हणलो जेजू तुमच्या मनांत काळजांत कुडींत आत्म्यात सदां काळ जिवन आसा. ताजो आशिर्वाद तो तुमकां दिवन आसा. ताज्या मोगान तुमचें काळीज भरोवन आसा. ताज्या उजवाडांत तुमकां चलोवंक तो आपोवणें दिवन आसा. त्या जेजूच्या एकवटांत रावूंक तो सुसर पदवेदार देव
बाप पूत आणि पवित्रात्मा तुमचेर सर्वांचेर आपला आशीर्वाद घालो. आमेन. वसोन यात क्रिस्तच्या शांती समाधानान तुमकां धाडटा. देवाचे व्हड उपकार. जेजू म्हजो देव, जेजू म्हजो देव, म्हजो मोग करता. जेजू म्हजो देव, दीस रात राखता. जेजू म्हजो देव, हर एक दीस सांबाळटा. जेजू म्हजो देव, सगळ्या काळजान हांव मोगता सोडटा. सगळ्या मौनान हांव ताका सत म्हणटा. सगळ्या सत